कलियुगांगण वंदेन कार डोळ्यान बाहिण रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद बोधे भावे वारिल म्हणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव वेद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव हरेण वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यत् सकलं परस्मै नारायणाय यदि समर्पयामि अद्भुतं गिर्वं रमणारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं रणगेनायकं रामचन्द्रं हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 गुरुदेव दत्ताय अनंता तुदाते कसे रे स्तवावे अनंता तुदाते कसे रे नमावे अनंता मुखांगा शुने शेषगाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथ।